संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप मन के फिर से स्वागत हे। हमन आज हन सुतिया पहाड़ घूमे बर। देख सकत हो, भारी जंगल हे संगवारी, एती बर। जंगल जंगल हे। हमर रेस्क्यू टीम अभी ऊपर चघत हे। हमर देख सकत हो, एदे अपन पहाड़ चघत हे संगवारी हो। ये हमर पप्पू भैया हे, आर्गन मास्टर। ये हमर तबला मास्टर भैया हे। ये हमर पैड मास्टर भैया हे। त अभी हमन ह पहुँचने वाला हन माता रानी के दरबार में। देख सकत हो संगवारी हो। त ये दे अभी ऊपर जाथन, आप मन ला ऊपर जाके दर्शन कराबो भगवान माता के। और वहाँ ऊपर में हे संगवारी हो, देख सकत हो आप मन, वो दे ऊपर हे माता रानी के दरबार ह। त अभी हमन जात हन ए दे, आप मन जब तक कंटिन्यू ब्लॉग में बने रहा। बहुत भीड़ हे, बहुत जंगल के अंदर में आ गे संगवारी, देख सकत हो। वो हमर भैया मन थक के बैठे हो दे। के नजारा संगवारी, आप मन, कितना जंगली इलाका हे, कितना पहाड़ी इलाका हे। ये दे, त आप मन यहाँ आवव, मजा उठावव, आनंद उठावा। आनंद उठा। पहुंच गए संगवारी, देख सकत हो, बहुत ऊंचा पहुंच गए, बहुत टॉप में पहुंच गए, माता रानी के दर्शन में आ गए हमन ह। त आप मन ऊपर जाके अभी दर्शन कराथन, काबर कि थोड़ा सा बचे अभी हमर यात्रा ह। त ये दे पहुंच गए संगवारी हो हमन ह माता रानी के दरबार में सुतिया पहाड़। देख सकत हो, बहुत पहाड़ी इलाका हे, बहुत घना जंगल हे, बहुत पहाड़ी, बहुत देख सकत हो, यहाँ के लुत्फ उठा सकत हो, मजा उठा सकत हो, यहाँ के माता के दर्शन कर सकत हो आप मन संगवारी हो। ये दे अंदर में गुफा हे, ये दे भगवान हे। नरियल नहीं यार, पैसा। माता रानी हे, एती बर दर्शन कर सकत हो आप मन। ये दे यहाँ पर माता रानी के दरबार हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। यहाँ आवव, माता रानी के दर्शन करव अउ मजा आनंद लेवव, मनोकामना पूर्ण करव संगवारी। घुसरत हन संगवारी हो, देख सकत हो, ये गुफा अंदर में जाथन माता रानी के दर्शन में। माता रानी ह अंदर में हे, ये दे हिंगलाज माई, ये दे आप मन दर्शन कर सकत हो। भगवान के दर्शन करके बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, बहुत आनंद लगत हे कि बहुत ऊपर में आ गए भगवान के दर्शन करे बर। ये दे, त हमर पप्पू भैया हे, दे बैठे हे। आप मन नेक्स्ट ब्लॉग के साथ मिलथन संगवारी हो हमन ह। जब तक आए बर भूलहू मत, सुतिया पहाड़, कवर्धा जिला। ठीक हे संगवारी, तेकर ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो।